टुनटुन बाबा रौरा हमरा के पूर्वक मत पूछी ना आज कई दिन से बात होत रहे तो हम कहनी कि हमरा से दू गोला गावे के तो हम जकरा कहत नहीं करे के बुला दिलो ना तो टुनटुन हलचल के गवावे के तो अकेले गवा दिले से क्यों है कब दू गोला नहीं खी गावे ना एजी रौर इज्जत कइले बनी नहीं कइले तब का इतना कहती बुला लियो लो बुलाओ देगा हई कदम हो कदम तो हम खुद कहनी कि ना अब वहां के दू गोला गावे लायक नहीं कि वहां कब सर गइल बनी पहले बढ़िया गावत रहनी आज यहाँ के नीमन कबो यहाँ के नीमन गाइली यहाँ के प्रशंसा कर ले जानते नहीं कोई के यहाँ के नीमन शिक्षा दिले यहाँ के ऐसा शिक्षा दिले कि इंसान के केहू के पूजा पाठ ना करे के चाहिए ना कहतनी कि एगो अक्षर से देवी देवता लोग खुश हो जाला कोनो जरूर नहीं के कुछ चढ़ाव अच्छा बताई आ तनी चल जाई यहाँ के लगे अठजाम के तने हे पूजा पाठ के सामग्री लिखवावे 30,000 के कहाँ जाला यहाँ लोग आधा दलाली बा दुकान में अगर यहाँ लोग और कहीं के हो दुकान में सामान किने के तो दुकान में ना किने के चाहिए हो दुकान में किने के चाहिए उस नया में यहाँ लोग ने जग ओटिया दिल तनी लोग में 5 गो दलाल बड़े उ दलाल हरेक गाँव गाँव घूमत रे आई बा काली माई के मंदिर भाई जी जग होई नु तो खूब बढ़िया गाँव नगर सुखी रही ओई में चंदा उसला था 20 लाख 50 लाख आई लो सब लोग के हिसाब बावे इनकर इतना भइल उनकर इतना भइल सब होने ऊपर सब होता है बहरी मीटू मछली सब बन के होता है तो यहाँ के जो सोच बा पहिल के सोच बा कि पहले किसुन छला से दू गोला होके तो किसुन छला गरिया देश मार देश होई क देम का महाराज तो जब से सूझे तब से बूझे जे घूमे लगला फिरे लगला एबरा बिहार में 38 गो जिला बा आ 38 जिला में हम जाके गावत नहीं आ हमरा के यहाँ के शिक्षा देता नहीं कहता नहीं कि 3 गो ताली आ 2 गो खाली खाली चल गए बताई ई गांव लयदार के नगरी है आज जब यहाँ लोग बजौनी है न जब बजौनी हलो न तो मैंने हम का कही हम तो फिर मतलब कि टेम्पुआ पे यहाँ के अकेला ही आगे रहती न हारमोनियम ध के अपन कथा बाँच के चुपचाप चल जाती 250 रुपया दिया जाती अच्छा गलती नहीं कहो बताइए में कौन यहाँ के हम गाड़ी दे दिले बनी अच्छा इतना हम मूर्ख बने कि हम खड़ा होते होते लगे हम गोरियावे इतना लोग बैठल लोग हमारे मुंह देखी हाँ एक दिन हम गारा गारी कोयले बने झूठ ना बोले दीपावली के दिन हमारे प्रोग्राम रहे औरंगाबाद जिला में ओई दिन माने 12 बजे के बाद खाली गोरे गाड़ी गौले बने अभी बिहान बेला जितना यूट्यूबर लो रहे लो 500 रुपया दहनी कहनी कि भाई हमारे मत चढ़ो बेचारा नहीं खसन चढ़ो तो जहाँ जैसन तहाँ तैसन ना करे तो मरत कैसे टुनटुन बाबा हम रौरा में ढल सकत नहीं गोड़ लगे देवता लेकिन हमरा में रौरा नहीं के ढल सकत काहे कि ओह प्रकार के रौर मंडली नहीं खे रौर समाज नहीं खे रौर आवाज नहीं आई बनावटी बात हम नहीं कहत आई सारा जनता देखत नहीं हमारे टूना बाबा हमारे गांव के बैठल बनी तो ई बावे ठीक बा अरे भगवान सब पर रोजी रोजी चलावे की वो रोजगार दे देले देखी चाचा बाप के खाई बाप के खाई अब बिना मेहनत के खाई जानते नहीं का होला मरे के बड़ा बड़ी गजन होला कैसे कि जिंदगी भर औरा बापे के खाली कमाए मेहनत ना करे तो बापो बुझियन के चलो ई लंगड़े हमरा घरे पैदा ले अच्छा अच्छा यहाँ को हमने क्यों कहत ना हम कोनो वेद शास्त्र से न कहत नहीं ओही गन बा अगर केहू के आदत हो जाए कि हम 5 घंटा मेहनत करत नहीं देश से पसीना निकलत तो 5 घंटा मेहनत करी आ कौन कोनो अभागा आदमी होले न चले लेके चलो हमारे इतने में गौरव चल जाता है तो का उतना मेहनत करे जी हमारे इतने में उतना हो जाता है खाए भर के हमारे हो जाता है तो बताइए कोई पलानी से छत जीवन में हो तो हरेक इंसान के मेहनत करे के चाहिए अब यहाँ के बाबा के ऊ हाल बा कि एगो लोमड़ी रहे
लमड़िया रहे आ अंगूर रहे हेजी तो लमड़िया एक बार कूद अंगूरवा ना भेटा तो जानते नहीं का कहतिया लास्ट में बड़ी खाटा हुई हो अब तो ओकरा त भेटाइल होइले ना बाबा के उ हाल बा दूगो जहाज जात रहली सन दूगो जहाज जात रहली सन तो दुनिया दू जना जात रहले रूही पीने तो को तलो आई बाप होई रूही के धुनिए दादा उ लो बुझले कि सब जहाजिया में खाली रूहिए बावे रे हो सकता उ जहाजवा उतरी तो कोनो में खालियो होई कोनो में नाहियो होई हमनी के जी राम जी के विवाह के कथा गावे आइल बनी जा तो अब हमनी के प्रसंग जी से शुरू करे के लेकिन एगो हम गीत गावत नहीं हाय देखी अच्छा हमरा अवधेश भैया के बड़ भाई हमार भैया लाखों रुपया के पुरस्कार दिल बनी दिन दुना रात चौगुना बन रहो।